हेलो जी, राम राम सारयां, स्वागत है आपका मेरे एक और नए व्लॉग में। सवेरे उठ के मैंने पिया नॉर्मल पाणी और जसवी खेलण लाग थी आपकी मौसी गेल। उसकी मौसी कपड़े धोवै थी तो या उस जागा में खेलण लाग रही थी, जो वहाँ पूरी राजी हो रही थी। फिर काम करके हम सारे जने देखण लागे थे सूट, मैं और मेरी बेबे और मेरी माँ, जो मेरे मामा के ते लेके आए थे। मेरी बेबे दिखाएगी और हम देखेंगे। फिर मेरी बेबे ने सारे सूट दिखा दिए थे, न्यू बोली, "ले कांबळ भी देख ले।" मखा, "ठीक है।" फिर मखा, "यो किसका है कांबळ?" मन्ने बेरा कोनी था। तो या न्यू बोली, "पापा का है कांबळ।" न्यू बोली, "ले दिखाण तो लागेगी, बॉक्स खोल के दिखा दूँ।" मखा, "ठीक है।" फिर मेरी मामी देण लागी, मेरी माँ तक नेक जापा का, मतलब मेरी माँ तो कोनी काढण पाई थी जापा, क्योंकि मेरी माँ के गोड्यां में भी दिक्कत है और कुछ मतलब म्हारे घरां मेरे पापा भी ब्यापार करे तो उस करके मैस मूस घणी हो जावे नी, तो मेरी बेबे ने ही काढा था। फिर भी मेरी मामी ने मेरी माँ तक नेक दिया था, 5100 रुपये नेक दिया था और मतलब 20-22 सूट हो गए थे मेरी माँ के। फिर मेरी माँ बनाने लगी थी रोटी सूट देख के, और मैंने पूछा मेरी माँ पे के सब्जी बना रखी है। फिर मेरी माँ बोली कि घिया बना रखी है और रोटी खा लो फटाफट, और रोटी खा लो, नहा लो और तैयार हो लो, क्योंकि आज हम बाहर जावांगे, आगे बतावांगे कि जावांगे। फिर हमने सब ने रोटी खा ली थी और मेरी माँ धोण लागी थी बर्तन। फिर मेरी बेबे ने धो दिए थे कपड़े। मौसम हो गया था बूंदाबांदी का। फिर जसवी की टी शर्ट पड़ गई थी तो मैं ठा के भीतरे धर आई थी, मखा कदे बूंदा में भीज जावे, या सूख तो गई है। फिर मेरे भाई के लक्षण देख लो। फिर नहा धो के हमें चल दिए थे हिसार, मैं और मेरी बेबे और जसवी और एक मेरे भाई का दोस्त, मतलब मेरा भतीजा लग गयो। और हम पहुँच गए थे जिंदल पुल पे, मतलब मेरे हिसाब से तो जिंदल पुल ही कहा करें इसने। फिर हिसार में इंडिया गेट भी बना रखा है, देख लो। फिर मैं पहुँच गई थी अपना क्लिनिक पे, मेगा स्किन केयर क्लिनिक पे। उड़े तो मैंने अपना ट्रीटमेंट ले लिया था और मेरे भाई और आगे चले गए थे। फिर मैं चली गई थी रुझान पे, जो कि मतलब डॉक्टर सोनिया और के चाचू और का, जीत राड़ और का। फिर उड़े मैंने सूट देखे, जो मन्ने रंग चाहिए था वो कोनी मिला। फिर इससे दो चार दुकानें आगे तिल धागा है, रिंकू सिहाग का जो शॉप है तिल धागा की, उसके गई मैं। उड़े भी मन्ने कोनी मिला जो मन्ने रंग चाहिए था। सूट देख के जा रही थी मैं पसंद करके पहले ही। फिर उड़े इतनी खास भीड़ सी भी कोनी थी जो रुझान पर थी उतनी। फिर मैं अड़े वेट करूँ थी तो मेरे भाई और आ गए थे, मतलब न्यू बोले ये आए 10-15 मिनट में। फिर ये आ गए थे, मन्ने बिठा के ले आए थे। फिर ये मौसी बेटी बेरा नी कित ओड़ जावै थी, टाटा करके। मखा बता दो आगा, गौरी बोली आगे बतावांगे। फिर हम चले गए थे विशाल मेगा मार्ट में, उड़े ते मन्ने लेने थे जसवी खातर कपड़े। मैं लगभग हमेशा उरे ते लिया करूँ या फिर ऑनलाइन लिया करूँ, क्योंकि मन्ने और किते भी मार्केट में जसवी के इतने अच्छे कपड़े मिलते नहीं। फिर जसवी बोली, "मम्मा, मैं तो यो फिरोक लेऊँगी।" मखा डट जे भाई, आगे भी देख ले, इससे भी बढ़िया मिल जाएगी। न्यू बोली, "ना, मैं तो यो लेऊँगी।" फिर मखा चाल चाल, मैं नहीं कोनी आ, ठा के ड्रेस खड़ी होगी। मखा ठीक है भाई यार, ले ले, कोई बात नहीं। फिर जसवी ने तो पूरा मॉल में हांड दिया ड्रेस ठा के। फिर गाड़ी मिल गई इसने, ड्रेस छोड़ दी और गाड़ी उठा ली। फिर मखा भाई या कोनी दुबावां, या तो टूट रही फुटबॉल, दुबा देंगे। फिर या पूरी बिचर गई थी और फिर हमने बिलिंग करवा ली थी और बिलिंग चेक करवा के सारा सामान गाड़ी में धर लिया था और चल दिए थे हम वापस सांसी कानी। और रास्ते में मतलब पूरा मौसम हो रहा था बूंदाबांदी का, मखा बेरा नी के करेगा राम भी। फिर हमें पहुँचण ने हो गए थे हांसी, और यो है हांसी का गवर्नमेंट सीनियर सेकेंडरी स्कूल, बहुत ज़्यादा बदल दिया यो। फिर हमें आ गए थे डीएपी जॉब पे, जसवी तो सो गई थी और हम सारे जने चले गए थे। फिर मेरी बेबे भी बुला ली थी हमने, छोटनी जो उरे आया करे क्लास लगाण। फिर यो बहुत ज़्यादा बड़ा बना दिया, पहला तो छोटा था, और बड़ा होने के बाद भी इस पे इतना रश रहा नी, पूरी भीड़ रहा इस पे। छोटा था जब भी भीड़ थी, बड़ा था यो है मतलब तो भी भीड़ ही भीड़ रहा। फिर हमने ऑर्डर करे थे दो पिज़्ज़ा और हम फिर खाण लगे थे पिज़्ज़ा। फिर नी तो ये छोरी छोरी तो हम एक में ए काम चला लेवां, और फिर मेरे भाई और थे गेल्यां, छोरे थोड़ा न्यारा ही खाया करें, तो हमने दो पिज़्ज़ा कर दिए थे ख़त्म। फिर मेरे भाई और ने तो किते काम था, वे तो चले गए थे ओड़े और हम आ गए थे मार्केट में, क्योंकि हमने कुछ मार्केट में काम था। और या बात सब तै मुश्किल होया करे, लड़का हो या चाहे हस्बैंड हो, मतलब भाई हो गेल्यां, उसकी मार्केट में गेल्यां लेके जा लेना, बस उस पे होवे कोनी, यो सब बार बार न्यू करे जाओ, तोळ कर लो, तोळ कर लो। तो इस करके हमें अपना अपना काम बांट लिया था कि तू तेरा करे, हम हमारा करे आवांगे। लैस लूस ले ली थी मैंने, और फिर मैंने लेना था थोड़ा फैब्रिक प्लेन, और फैब्रिक ले लिया था मैंने प्लेन मार्केट में जाके। और फैब्रिक लेके हम चले गए थे चूड़ियां वाली दुकान पर। मतलब या दुकान है तो बहुत पुरानी और मतलब कदे कदे खुल्या करे और उरे प्लेन चूड़ी का फुल स्टॉक मिल्या करे। फिर मैंने जो चूड़ी लेणी थी, मैं तो ले ली थी। फिर मखा अंकल कड़े और दिखा दो, फिर अंकल पर कड़े तो सुथरे कोन थे, जमा बुढ़िया बरगा ले रहा था। मखा रहण दो अंकल, मेरी तो चूड़ी ही पैक कर दो। मैंने चूड़ी पैक करवा के फिर आ गई थी मैं ज्योति मैचिंग सेंटर पर। उड़े तै मन्ने लेना था एक ग्रीन कलर का दुपट्टा, पहले तो मिल्या कोन था, फिर मैं चालण लगी जद भैया ने बोल्या, "मिल गया, मिल गया है जो।" फिर शुक्र है मेरे दुपट्टा मिल गया था। फिर हम आ गए थे घर कानी, रास्ते में देख्या जगह बड़े ट्रैक्टर और डंपर पलट रहे थे, बेरा नी कुकर पलटे, समझ में कोनी आया म्हारे तो कई देर तक। फिर इसी JCB आ रही थी काढण, और हम आ गए थे अपना गाम में, मतलब म्हारा घरां। फिर आगे बाइक खड़ी थी, मैं बाइक हटाण लगी थी क्योंकि घरां मेरे पापा तो था कोनी। मेरी माँ ने गेट खोल दिए थे और मन्ने बाइक हटा दी थी। जसवी रुक्के मारे थी, "आ जाओ, आ जाओ गाड़ी में।" मखा, "आ जाओ भाई, तो तम आ जाओ, मैं तो आ ली घरां ए।" फिर हम लेके आए थे जो जो बर्गर, मतलब आंसी था, वो हमने खोल लिया था और मतलब सारा ने एक एक बैंड लिया था और खा लिया था। फिर बर्गर खाए पाछे थोड़ा सा मीठा खाण की तलब रह गई थी, तो फिर मैं चली गई थी दुकान पर, गई तो कोल्ड ड्रिंक लेनी थी। फिर मैंने देख्या, मतलब मेरे काका ने घेवर बना के तैयार कर रख्या था मावा वाला। फिर यो भाई ने बोल्या, "यो नहीं है, एक नया और बनाया।" मखा, "के भाई?" बोल्या, "बर्फी वाला घेवर खायोड़ा कदे?" मखा, "ना, किसा हुआ वो?" बोल्या, "ले दिखाऊंगा।" फिर इस भाई ने ट्रे काढ के दिखा दी मेरे ती। फिर मखा, "इसमें के फ़र्क है भाई?" न्यू बोल्या, "कुछ नहीं, बस शेप अलग है, बाकी क्वालिटी और सब कुछ हुआ है चीज़ में अच्छा।" फिर न्यू बोल्या, "ले टेस्ट करके देख।" फिर इस भाई ने मेरे तक छोटी सी बर्फी काट के दे दी थी। मतलब मस्त है इनका नेचर भी। फिर मखा, "दिखाई दे भाई, यही बात है।" तो फिर मैंने खाया तो मतलब टिप टॉप था, मस्त। इनकी चीज़ तो वही मस्त, आप भी न्यू सोचते हो कि बार बार सरावा है। फिर हो गया था बारिश का मौसम और बारिश आ ही गई थी, मौसम के टिप टिप हो गई थी, रिम झिम रिम झिम। फिर हम चले गए थे घर के पीछे खेत में, उड़े मेरे पापा ने रोटी काट ली थी और हमें मस्त बात करने लगे थे। वो मैं ऑडियो लगाया कोन सकती क्योंकि थोड़ा उसमें नाम नूम है। फिर हमें उड़े मजाक मजूक करके रोटी लाद के आ गए थे घरां। जसवी बोली, "ना ना, मैं भी ट्रैक्टर चलाऊंगी।" तो मेरे पापा के गोड्यां में बैठ के चलाने लगी थी ट्रैक्टर। मेरी बेबे बैठी थी बग्गी में, पाछे माँ पलटेगी तो देख लिए। फिर मेरी माँ बनाने लग रही थी रोटी। हम घर आए तो मेरी माँ बोली, "जल्दी जल्दी खा लो, आज तो मौसम ठंडा है, ताती ताती स्वाद लागेगी।" फिर हम रोटी खाने लगे थे। फिर मैंने मेरा दूध गर्म करया था रोटी खाए पाछे, तो मैंने पहली बार न्यू दूध लिकड़दा देख्या, कदे भी कोन लिकड़दा देख्या था। मैं वीडियो बनाने लगी थी, मेरी माँ मन्ने छो मारी थी, न्यू बोली, "हाँ, बंद ना करिए, वीडियो बनाए जाइए।" आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में। राम राम जी सभी को।